बरन तबे निनार किंग वर किंग अबे तू। जंगल ते दाई नहीं तो है नहीं। मतलब समझ नहीं आए भाई, समझा। फिर पार हते किंग करक बर करकू, अबे करक के कुसरिंग बर फुटिन। करकू, कू, कू। हिंदी में मुंह दिखा दीजिए, कर, मुंह दिखा दे। मैं भाई, आई वो जंगल जाते बात है ना वो। फिर दफार तो। इंजे करते कर, अली। आटलिंग बर फुटिन तांग, कोटलिंग बर बांग बांग। अबे बांग निंतुर। अली यंग निंतुर बांग। अले कालू। अबे, ये किंगे दिपार फुटिन तांग। मेरा घर में सिंध है कि चलती है, मैं छल बोलते हैं हम लोग। अच्छा, हाँ। मैं अभी हूँ अबूझमाड़ क्षेत्र में और गांव के नाम है हिकमाड़, हिकपाड़। हाँ, हिकपाड़। हिकपाड़ गांव के नाम है, नारायणपुर जिला में पड़थे गांव हा। तो नारायणपुर शहर से लगभग 30-35 किलोमीटर दूर होही। तो एक घर में आए हों, दाई हवे और गोठ बात करथन, का कहाथे अपन ह सुनहू। और ये तरफ के जो है बोली भाखा हा ना हिंदी है ना छत्तीसगढ़ी है, ये मन हा अबूझमाड़िया हरे। तो अबूझमाड़िया अपन भाषा में बात करथे, अपन बोली में बात करथे, शायद गोंडी में बात करही ये मन हा। तो मोर साथ में एक झन भाई है रमेश, साथ में आए हैं और वो हा जो है एखर भाषा ला समझथे, तो वो ट्रांसलेटर के काम करही। सबले पहले तो रमेश भाई, एला पूछ, हिंदी समझथे कि नहीं समझे? हिंदी पुनतन, पुन हिंदी छत्तीसगढ़ी कुछ नहीं। गोंडी भाषा केवल। माड़िया के तो माड़िया। अच्छा, का नाम है का तो पूछ रहे। निया, परोय बाता है, बाता, बाता ना, राम दम रखा। नाम पूछ, नाम। निया परोय। लक्ष्मी। लक्ष्मी। आप चुप रहिए, बोलो उनको। अरे सुनो, ओला चुप रहे का। ओला चुप रहे के लिए, मत बोलो। बीच में मत बोलो, बोले। वर्त मत आता है, ये क्या? देखिए, कुछ मार। ठीक है। बाता परोय निया, लक्ष्मी। लक्ष्मी। गोटा, बाता। लक्ष्मी, लक्ष्मी जुर्री। लक्ष्मी जुर्री ना? हाँ। अच्छा, कितने साल चल रहा होगा? नहीं, बचक वर्ष नाम था। मती गला 40 की, 45 की बच्चा। हाँ। 45। नाटा परोय बाता सी। नहीं, नाटा परोय। एक पाड़। हाँ। ये पहने उसको क्या बोलते हैं, पूछो ना। बाता परोय इंतरी दे। सुता, बाता। हाँ? माड़िया की। माड़िया नंग करना। हाँ। अच्छा। मती सुतांग इंतव काय? हाँ। हम वाला थोड़ा हिंदी में बता देकर यार। ठीक है। एक आटो माड़िया गाना सुना बोल देना अपन भाषा में। पाटांग माटांग मियंगले पारतांग ओंदिंग आरे देखता। तो साहब लर बात ने ठीक होडला। तो ओंदे का पाटा पर अबे चिमसे नहीं। हाँ, नहीं है। अरे। सुना दो थोड़ा। हाँ, इंग बात है ना। मती गोटुल बित्ती गला बदन बदन। नहीं कहते। हाँ। क्या काम चल रहा है अभी? मिया के बांग काम किंतोर ई साल। वो जो हैं? हाँ, एरो पेकना। क्या बोल रहे हैं भाई? बताओ, बताओ। ओए, मतलब तालाब कहीं खुदाई चल रहा है, तो वहीं पे जा रहे हैं तालाब खोदने के लिए। और आजकल महुआ का सीजन है, तो महुआ बीनने के लिए जा रहे हैं। अच्छा, तो महुआ बढ़िया है, हाँ, निकल रहा है, बीन रहे हैं रोज। रू वांतंग की पक्या रिंता। हाँ, पक्की, पक्की, पक्की तब तो नमा। अच्छा। हाँ। और महतारी वंदन योजना वाला पैसा मिलता है नहीं, पूछो तो। मियांग आधार कार्ड टिंग बरंग बने माता, पासबुक टिंग बरंग। हाँ, जैसे जो हकरा मोदी ही तो 1000 मुख्यमंत्री, 1000 पुटिन ता महीना ते, इंग मुई तक डॉक्टर पुटिन ता काय? वांतंग, मोदी नंग इंतोर काय मोदी नंग। मोदी नंग वांतंग ना? हाँ। मिलता है वो? हाँ, मिलते हैं। 1000 आता है खाते में। खाते में आता है पैसा? हाँ। मोदी वाला। मोदी वाला? हाँ। मोदी नंग इंतोर। हाँ। अच्छा। और बाकी राशन पानी मिलता है कि नहीं? चावल वगैरह सोसाइटी से? चावल? सोसाइटी बिती नुकांग, दारिंग बैनांग, पुटिन तांग। हम ये सन्ना, बेली, नुकांग, अच्छा नुकांग। सोसाइटी बोग्गा का मनता? कस्तूरमेटा। अच्छा, कस्तूरमेटा। कस्तूरमेटा। हाँ। अच्छा, कस्तूर पंचायत बरा कस्तूरमेटा। हाँ। मैं बेटा है का सरपंच। हाँ। मेरा बेटा है का। हाँ। ठीक। इस साल। कस्तूरमेटा सरपंच। मटा खाते बारह बारह था तंतरी। बारह तवे निनार किंग वर किंग अबे तू। जंगल ते दाई नहीं तो है नहीं। मतलब समझ नहीं आया भाई, समझा। फिर पार हते किंग करक बर करकू, अबे करक के कुसरिंग बर फुटिन। करकू, कू, कू। हिंदी में मुंह दिखा दीजिए, कर, मुंह दिखा दे। मैं भाई आई वो जंगल जाते बात है ना वो। फिर दफार तो। हाँ। इंजे करते कर, अली। आटलिंग बर फुटिन तांग, कोटलिंग बर बांग बांग। अबे बांग निंतुर। अली यंग निंतुर बांग। अले कालू। अबे, ये किंगे दिपार फुटिन तांग। हाँ। अच्छा, तो 12 ही फुटो। बिजली है नहीं घर में? बिजली बात तक है। हाँ, और पानी मिलता है नहीं, बढ़िया आता है पानी? पानी दिखा दे भैया, नल दिखा दे थोड़ा। आराम से शूटिंग कर भैया, ते हाँ। और भैया कैमरामैन बने हुए हैं वो। और तबीयत खराब होता है, कहाँ जाते हो इलाज के लिए? बग्गे दान तरी बीमार बारांग आते अस्पताल। ठीक है। अस्पताल। आकाबेड़ा। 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 अच्छा, आकाबेड़ा अस्पताल मनता। अच्छा, आकाबेड़ा जाते हैं, आकाबेड़ा यहाँ से ज्यादा दूर नहीं है। हाँ। और नारायणपुर जाते हो कि नहीं? नारायणपुर ज्यादा भीड़ तक दांतरम से, लेकिन मती कन दांतरम। अयो, इधर जैसे नारायणपुर तो मावली मेंढा, इता मंडाई। आतवीर मंडाई ते? आयो, मंडाई, नारायणपुर। अनवीर मंडाई। बोर हंदे। बोर हंदे, हिंदी में बता रहा है। अरे, अभी मतलब मावली मेला चला नारायणपुर में, तो वहाँ तक भी इन लोग मेला देखने नहीं जा पाए। नहीं जा पाए। अच्छा, तो बाजार कहाँ जाते हो? बाजार सब्जी अकन मा आटू दांतरम मती इगा अस्पताल बाते आते कि गना दांतरम कया के वटा। ज्यादा ज्यादा बीमार बीर ते काकीवाड़ा तरो गलो चिंता नारायणपुर। यहाँ भी आ से सर। यहाँ भी। किसी घर में यहाँ टीवी है कि नहीं? इदु नाटे जैसे मिया लोते बोनगन सीडी मनता, सीडी। इल्ले। टीवी। इल्ले। पिक्चर हुड़ना। किसी के घर नहीं है? यहाँ स्कूल में आए हैं। स्कूल में, अच्छा। हाँ। स्कूल में आए। मती माड़े पाटांग बारांग केंजिले, तो इन तो वही तरह। आई ना, हम भी रूढ़ रहे हैं। का बोलते हो, बता जी कुछ तो। मतलब कुछ टीवी में जैसे माड़ वाला कुछ चलता है कि नहीं चलता, तो देखने जाते हो, नहीं जाते करके। बोला, इसको सुना का नहीं, नहीं। ठीक है भाई। कितने बाल बच्चे हैं, पूछो। बच्चन मूल मंतरी सी। चार जन। अयो, नालुंग ना। नालुंग। हाँ, बीच बीच में वो बोला थे, हाँ। वो दिखा दे कर बीच बीच में। चार जन है, हो ना। सब जन, 10 जन आदम का। अयो। नहीं, टूरी का है। पिलंग अतुम का, नौनालोर नालुर जन। अच्छा, वो लोर मनतो। हमार में सात अतुम। ऐवुर जन, नौनालोर नालुर, नोनी दी मनता, क्या बोला था जी? मुन टड़कत्ता। क्या बोल रहे हैं, तीन जन शादी होके गए हैं, उसके बाद बच्चे हैं। ठीक है। मेरा बेटा है, ये बोल रहा है। तो आप मन ला इखर घर ला भी दिखा देथन। मउहा सुखो है दुआर में दे, और ये किचन हरे खदर छानी वाला जो देखत हो आप मन ह, ये देखो किचन, और ये तरफ खपरा छानी वाला घर, और ये तरफ सीट है। तो बढ़िया साफ सुथरा घर है इखर मन के। ये दे, ये दे। और बातचीत भी करे हन। नल में बढ़िया पानी आत हे। अबूझमाड़ क्षेत्र के घर दुआर आप मन ला दिखात हों मैं हा। नारायणपुर शहर से आए हों मैं हा, तो सोचे इलाका के घर दुआर ला भी आप मन ला दिखा देत हों ऐसे करके। और गाय मन हे आगू में, पूरा बाउंड्री लकड़ी के, बांस के बने हे। इसको मैं दिखा दिया। हाँ, ये हम लोग के लिए लाए हैं, है नहीं भैया? नहीं, नहीं। हाँ, हाँ। मेरा घर में सिंध है की चलती है, मैं सल बोलते हैं हम लोग। अच्छा, हाँ। ठीक है, ठीक है। अभी तुम लोग कितना पीता? हम लोग नहीं पीता। ठीक है। तो ठीक है संगवारी हो, मैं वीडियो ला आखिरी करत हूँ, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।